जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, बाहर में आप देख सकथो आए हव, काबर कि हमर यहाँ आए हवय नट मन ह, मतलब नट आप समझ सकथो, जिन मन ह मांगे ल जाथे ना, उखर मन के बहुत बड़े जिन हवय बस्ती हमर गांव में हवय, तो उमन आए हवय। कोई भी शादी ब्याह होथे, छट्ठी बरही होथे या धार्मिक कार्यक्रम होथे ना, तो इमन जरूर मांगे ल आथे। तो इही मन ला जिन हे मैं अउ मोर ननद जिन हवय, सब्जी, दाल, चावल जिन हवय, एमन ला देवत हन। अभी है हमर गांव के कोंदा, मतलब दिमागी हालत थोड़ा से खराब है, लेकिन बहुत अच्छा है। सबके शादी ब्याह मन में यह जिन हे अब्बड़ डांस करत हे संगवारी हो। अउ ये है मोर बाबू, देख सकथव तैयार हो गए हवय अपन छट्ठी म। तो कैसे लगत हे बाबू ह, बताहव। ये ड्रेस जिन हे ओखर नानी लेके आए हे, मतलब मौसी ओखर। बहुत सुंदर लगत हवय बाबू ह। तो देखा फिर, छत में जिन हवय ए ह ना आ गए हवय, सब झन मन खाना खावत हे, तो एहू ला लाए हे, लेकिन ये खाना नहीं खावत हे। घूम घूम के जिन हे ना, यह देखत हवय सब झन मन ला कि का होवत हे, इसे करके। अउ ये ह शहर में रहिथे ना, मतलब ये मन ह जिन हे बिलासपुर में रहिथे। अब ये बहुत बड़े बोर्ड हवय, आप मन देखे हो ह कई ठो वीडियो म, कखरो जिन हवय जन्मदिन होथे तो हमर यहाँ जिन हवय ना छत में लाके टांग देथे। अउ ये है बाबू के नाना, देख सकथव आप मन ह, बहुत खुश हे नाना के साथ में। अउ फोन करथे ना तो नाना नाना ऐसा करके बोलथे, तो डांस करवाए के कोशिश करत लेकिन नहीं हो पाथे। अउ ये देखव, ये ह आ गए हवय बाहर में, जिन में डांस होवत हे वो मेरा। तो रोवत हे हा, काबर कि हल्ला वल्ला होत हे ना, एखर वजह से। अउ ओखर बाद जिन हे शाम के समय जिन हे वो हो गए हे। तो ये वीडियो ला आप मन देखे रहे हव। तो आज हवय इंखर मन के सगा पहुना मन के गम्मत, मतलब जब छत्तीसगढ़ में हमर छट्ठी होत रहिसे, तो पहली जिन हवय गम्मत लावत रहिसे, है ना। तो ई मन ह जिन हवय नानी अउ नाती जिन हवय बात करत हे, बहुत ही अच्छा अउ बहुत ही मजा आवत हे ए जगह संगवारी हो। तो का का कहत हे आप मन ला जिन हे दिखावत हव मैं हा। अउ अच्छा लगी वीडियो ना तो कमेंट करके जरूर बताहा मोला, अउ चैनल ला सब्सक्राइब करिहो अउ लाइक करिहो। तो सुना संगवारी हो का कहत हे आज के गम्मत, अउ आज के पार्टी जिन हे रात के बहुत ही अच्छा होने वाला है, तो बने रहिहो वीडियो में अउ देखो इंखर मन के बात। आगू, आगू। गृह प्रवेश, गृह प्रवेश करवा। ले, ए बैठा, ए बैठा। चप्पल मार है। नहीं, कोई धमाल, कोई। काकर छट्ठी माय दाई? पंथी के। पंथी। पंथी का? पंथी छट्ठी माय। कोन हे? पंथी नो है वो। पंथी। नाती के बेटा पंथी नहीं है। नाती के बेटा पंथी। कैसे लगत दाई? अच्छा लगी। हैं? अच्छा लगी। अच्छा छट्ठी होइस, अच्छा खुशियाली से। बहुत ज्यादा नाचे हे ना? हाँ। हाँ। नहीं किसी। तो खाना वाना होए के बाद संगवारी हो, अभी जेन हवय जन्मदिन हे, तो देख सकथव केक, काखर केक हे, तो आप मन ल बतात हव, आज हवय हमर बाबूजी के, मतलब ससुर जी के जन्मदिन। तो हमन तो एको बार नहीं मनायन, पहली बार जेन हवय बाबूजी के जन्मदिन मनावत हन, तो सब झन फैमिली के साथ आए हवय। तो एखर बीच में जेन हे जन्मदिन मनात हन, तो बाबूजी ल बहुत ही ज़्यादा खुशी होवत हे कि जीवन में कम से कम एक बार जेन हवय जन्मदिन तो इंखर मन के हमन मनाए देन। अउ मोला भी पता नहीं रिहिसे, मोर देवरानी ल पता रिहिस हवय, काबर कि बाबूजी ह बाबू ल बोले रिहिसे ना, एखर वजह से तो अपन बहिनी मेर जेन हे एक केक ला ओहा मंगाए रिहिसे। तो चलो संगवारी हो, बढ़िया से जेन हे छट्ठी के कार्यक्रम सुबह हो गए, अउ अभी जेन हे बाबूजी के जन्मदिन ल जेन हे हमन ह मना लेथन। अउ सियान मन ला ऐसे ही थोड़ा थोड़ा खुशी अगर मिलथे ना, तो बहुत ही अच्छा लगथे। तो सब झन ह जेन हे तिलक करत हे, आरती करत हे, अउ ये ह ओखर केक हे, अउ मन ला देवत हे पैसा। देख सकथव, माँ ह आरती करत हे एदे। तो वो ह बहुत ज़्यादा खुश हे कि लइका मन ला तो पैसा मिलत रिहिस, लेकिन आज मोला बहुत ज़्यादा पैसा मिल गे, ऐसे करके। तो उंखर मन के साली, ए है ओखर सरज्जिन बहिनी, मतलब बड़े मामी आए हवय, दो झन मामी अउ ही संगवारी हो, उमन ह नइ आए हवय, मामा मन ह आए रहिन हवय। तो देखव आप मन ह, छट्ठी के होइस हे, अउ आज जेन हे जन्मदिन भी हो गए, तो बहुत ज़्यादा खुश हे बाबूजी ह। अच्छो गोतियार जेन हे खतम होए हे ना, एकर वजह से दाढ़ी वाढ़ी जेन हे ककरो नइ बन पाए हवय, छट्ठी हे तभी से। अउ ये हे मोर छोटे भाई अउ ये मोर भाभी, तो दोनों झन इहू मन ह बिलासीपुर म रहिथे अउ मोर देवरानी मन भी बिलासपुर म रहिथे। तो सब सगा पहुना हवय, तो घर ह जेन हे भरे भरे लगत हे, बहुत ही अच्छा खुशहाली लगत हे संगवारी हो। बहुत ज़्यादा मोला जेन हवय ना खुशी लगत रहिस हे रात के समय तो अउ ज़्यादा। तो चलो फिर इंखर मन के जेन हे केक ला हमन ह खा लेथन। देखव आप मन ह, ए हॉल में जेन हे ना सब झन ह सोए हन, अउ दो ठो कमरा हे ओती बर, तेन म भी सोए हे, मोर रूम म भी सोए हवय, मतलब देवरानी के माँ मन ह, ओकर बहन मन ह। ये हॉल म जेन हवय बिस्तर अउ गद्दा तो मंगवाए हन संगवारी हो, काबर ठंड के दिन हवय, घर के बिस्तर भी हवय। तो ये ह मामी, बड़े मामी जेन हे केक ला खावत हे, अउ बहुत ज़्यादा खुशी हवय, देख सकथव आप मन ह। तो चलो फिर आप मन ह बताहव कि हमर छत्तीसगढ़ में ऐसे ही जेन हवय गाँव गंवई में जेन हे मनाए जाथे संगवारी हो छट्ठी बरही ला जेन हवय। अउ अभी जेन हवय ना 1.5 साल के बाद बाबू के छट्ठी ह होइस हे, तो चलो कम से कम हो ही गए। तो मोर भाई अउ मोर भाभी जेन हे का कहत हे सुनव। के बर्थडे में आए हैं, आज मस्त एंजॉय हुआ। घर में आए हैं, खाना पीना अच्छा हुआ, मस्त बढ़िया लगा। कैसे लगिस छट्ठी? बढ़िया एकदम। अच्छा लगिस ना? अच्छा लगिस एकदम। हाँ, हाँ। सुन ना। अउ सब झन सो गे हे अउ हमन ह जेन हे ए जगह बात करत हन तो बहुत हंसी। अब का करबे, खर्चा पानी बर लाए हंव 10-20 रुपया। अब एक आध कट्टा बीड़ी पियाहूं एला। अब टोटल उटल तो पिया नहीं सकंव, ठूठी बीड़ी पी, राम बीड़ी ला भर भर के। रोनाल्डो ह छपथे ना आजकल, इतना बड़का फुटबॉल खेलइया रोनाल्डो ला बीड़ी में छाप के मन बेइज्जती करथे। अब देख ले, मजाक नहीं, रोनाल्डो की कोई इज्जत नहीं है। हाँ, बेचारा के लइका तेन, ओकर लइका ल स्कूल, अरे बीड़ी बेचइया, दे दो 10 के पीछे। हैं? कइसे करबे ओकर, डोकरा बीड़ी बेचत त। दबा बल्लू। दबा बल्लू। डोकरी डोकरी सब सो गे, हमन मस्ती करत हन रात कन के। आज के तो फिर से जेन हे रात कन सब झन मन ह डांस जेन हे होवत हे संगवारी हो। ये जगह सब सो तो गे रिहिस हे, लेकिन जब डांस चालू होइस ना तो फिर सब उठ के जेन हे डांस करे ला धर ली। तो चलो फिर बहुत रात हो चुके हे, लगभग 11 बज गए हे रात ह। अउ ओखर बाद फिर सोए के टाइम जेन हे होगे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, महूँ अब सो जाथंव अउ सुबह जेन हे काम बुता जेन करना हे। तो आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। तो मिलबो कल के वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।